बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान निहायत रहम वाला है। Come and move that in my direction. So thankful for that, it's such a blessing, yeah. Turn every situation into heaven, yeah. गंडू तो असांजो भलो दोस्त मुखा विञाए छॾियो आहे ऐं असां हिक ॿिए जा रत जा प्यासा थी विया आहियूं तूं शैतान जे करे। दिलावर दोस्त न, दिलावर मुझो दुश्मन आहे, दुश्मन। आदातन ये क्या थे तो आदातन हथियार खणी के मसला हल कया न सुहेल खान हाणे ॻाल्हि दरी थी वई आहे। कांटो जी ॻाल्हि की कोड़ो आहे कांटो खान पूरा खान। हाँ छा था तव्हीं दिलावर दादर सां मिलिया तोज मुझा बि माण्हू मारिया आहिनि पर यादि रखजांइ दादन दरियाव आहे दरियाव केॾी महिल तो ते वरी अहिड़ो हमलो कंदो त ॾींहं जा तारा ॾेखारे छॾंदोमांइ। बाजा बफड़ मची विया बात हाणे मूंखां बि साम्हूंदी कान बाबा। नवी दे कुत्ता सिंध में मारू पढ़ियल हुजनि हा त धाड़ियल न थियनि हा। अफ़सोस सां चवणो थो पए तालीम जी खोटी आहे यार। मूंसां वचन कयो त पंहिंजा बचड़ा पढ़ाईंदो। चंगल बकरी चाह तू असा पड़ी टंका तुझे पाण गजे हल बकरी चाह। अच्छो दालम पाए दोस्त रे संभालने
मूंखे पंहिंजे पीउ छा करायो चलो मुंहिंजो बाबा चयो कमदार बकरी चार वधायो हा माना हिन जी यारी तोड़नी पवंदी तो कमा ली ॿारनि भाउ जा बबड़ त पाणे थींदा पाण में यार छा आहे तंहिंखां गॾु चढ़ी बकरी चारियो तालीम ज़रूरी आहे तालीम खां सवाइ इंसान अधूरो आहे तालीम छा आहे यार तुंहिंजी ॻाल्हि सही आहे अॼु खां पाण स्कूल कोन तालीम में ई उचारींदासीं ठीकु आहे अॼु खां पोइ तव्हां असां सां गॾु तव्हां वञी माल चारियो मूंखे पंहिंजे बाबा माल मां पंहिंजे स्कूल हलो ठीकु आहे पाण सुबुह खां माल चाहींदा हलो तव्हांजी दोस्ती मां फिटाई हाणे तव्हांखे ख़बर पवंदी भाउ जा बबड़ किथो ॿारिया यार अॼु अॻे ॿियो पंहिंजो दोस्तुनि जा चोथो पाण राति करे हू हरू भरा स्कूल वियो मां हिननि जी यारी टोड़ियां त टोड़ियां कीअं मूंखे कुझु न कुझु करणो पवंदो अचो दोस्तनि पंहिंजी पाण में यार केॾी मोहबत आहे पंहिंजो यार अलाए किथे हूंदो पंहिंजो यार वरी बसि पंहिंजो पापा तो मारे मां पढ़ी बसि अक कारा कंदो हाणे ॾिसूं ख़बर पवे पाण झंग जो माहौल केॾो ॾिसो पाण ख़ुशि लॻा पिया आहियूं पंहिंजी दोस्ती केॾी ॾिसो VIP लॻी पई आहे पंहिंजी ॾिसो केॾी मोहबत आहे उहो यार अलाए काॾे वियो हली बसि ख़ुदा ख़ैर करे पंहिंजी दोस्तीअ खे नज़र न लॻे पंहिंजी अलाह करे ईअं दोस्ती हले ॾींहं क़यामत ते हले यार हू बि असांजो दोस्त आहे ऐं असांखे हुनखे विसारणो न आहे सही बिल्कुलु अदा सही सही आहे ठीकु आहे मां हेॾी कोशिशि थो कयां हिननि जे फिटाइण जी ही पाण में फिटनि छो कोन था मां इन्हनि खे फिटाईंदुसि रुगो मूंखे माचीस जी तीली हणणी आहे बाहि जा बबड़ त पाण ई मची वेंदा माचीस जी तीली हणा त थो पर इहे बबड़ मचण छो कोन था हिन में पाण में इख़्तिलाफ़ पइजी वञनि पवंदा ज़रूर पवंदा जेको मां लॻो आहे न शैतान मां हिन जी यारी फिटाईंदुसि इन टिनिनि मां मूंखे हिकिड़े सां लाज़मी मिलणो आहे शैतानगिरी कराए इन टिनिनि खे टोड़ाए छॾिया ॿुधा कहिड़ी ॻाल्हि आहे दिलावर मूं तोखे सॾु कयो तुंहिंजी जेको आहे सो दादनि गिला पियो करे कहिड़ी पोइ गिला करे गिला पियो करे गंडू इहा ॻाल्हि त सची आहे न इहा ॻाल्हि बिल्कुलु सची आहे सोना यार दिलावर आहे न उन गद्दारी कई आहे यार पंहिंजो यार गद्दारी कीअं करे रही अहिड़ो माण्हू ई न आहे कीअं कोन्हे तूं चवी नाले पंहिंजो यार अहिड़ो आहे कोन कीअं गद्दार करे सघे छा मां कूड़ थो हणां मूंखे सॼी ख़बर आहे दादन गद्दार आहे तूं कंहिंजे चमचे चवण ते लॻो आहीं पंहिंजो दोस्त ईअं नथो थी सघे न आहे न पोइ ईअं नथो थी सघे ठीकु आहे ॾिसंदासीं हा ठीकु आहे ठीकु आहे तूं परावन माण्हू सां मुंहिंजी गिला थो करी दिलावर कंहिं तोखे चयो आहे मूंखे पकी ख़बर आहे त तूं मुंहिंजी गिला थो करी दिलावर या तोखे भुल आहे तोखे कंहिं चोरियो आहे तूं कंहिंजे चवण ते छो थो लॻी कोई तरक़ी न तीली ॼण शर्त बाजा बफड़ मची विया तूं शैतान आहीं
ऐं मूंखे सॼी ख़बर पची वई आहे त तूं दिलावर? मुसाफ़िरी थो करी। दिलावर ही तू छा थो करी कयो पाण में खून रहे मरो दिल जो थान में दिलावर या तुझो गलत था सरासर तू गलत आई दिलावर मचियो बड़ मचियो मूंखे न छॾींदुसि मां तोखे न छॾींदुसि मां हाणे ॾिसंदासीं त तो में मुंह में केतिरो दम आहे अरे यार तव्हां छा था कयो छा था विड़ो चरिया हो छा ॿिए कंहिं चवंदा शैतान जो विड़ो न चरिया हो छा दिलावर दादा तव्हां इहो छा था कयो छो था विड़ो न तोखे न छॾींदुसि शैतान चवंदा तव्हां न लॻो तव्हां ॿियो कंहिं विड़ाए थो दादा तव्हां इहो छा थियो तव्हां छा था विड़ो यार तूं हरू भरू वरी मूंखे थो चवीं तव्हां कहिड़ी ॻाल्हि आहे तव्हां छो था गंढी पिया भाणो तव्हां छो था विड़ो यार जेका दिलावर नाइजाइज़ी कई आहे न अहिड़ी नाइजाइज़ी केरु न कंदो बाबा को मसलो न आहे तव्हां न विड़ो पाण में तव्हां ईअं न कयो छोटा ॻाल्हि ॿुधी छॾ अॼु खां पोइ पंहिंजी दोस्तीअ जा तालुक ख़तम थी विया हाणे न मूंखे दिलावर जी ज़रूरत आहे न तुंहिंजी ज़रूरत आहे मूंखे हींअर यारी हलाइण जी का बि ज़रूरत न आहे हली हटी पए थी छो विड़ान पाण में अलाए छाजे करे विड़ान दादा तबी दादा ओए तबी ओए दादा तबी ओए तबी दादा न एतिरो जज़्बाती तव्हांखे छा थी वियो आहे सोढा जेका न दिलावर दादन सां कई आहे त दोस्ती अॻिते हली दुश्मनीअ में तब्दील थींदी पर अॼु मां ॿुधाए थो छॾीं सोढा दिलावर खे ख़बर हुजे दादन दरिया हुआ जेको लोढ़े बि ऐं ॿोड़े बि अॼु ख़बर पवंदी दिलावर खे त दादन छा आहे सोढा जे तोखे मुंहिंजो साथ ॾियणो आहे त ॻाल्हि कर दादा मां तोसां गद्दारी कोन करे सघां मां हमेशह तोसां गॾु आहियां ऐं गॾु रहंदुमि दिली त मूं ॾेई छॾी आहे बात वई हाणे मची अड़ दिलावर खान बाग ते मचाए छॾियमि पर अञा बाग मचायां पर दिलावर खान खेर ताईं कावड़े पियो थो वञी बा मूं त तोखे चयो न दादन दगई कंदई हाणे उन सां गॾु सोढो गॾिजी अथई गंढू दादन त मुंहिंजो दुश्मन आहे पर सोठो बि मुंहिंजो दुश्मन थी पियो आहे वो इहो सोढो दुश्मन ठही ठीकु आहे पर यार मां अकेलो थी पिया छा कयां अकेलो न आहे दिलावर खान मां तोसां गॾु आहियां जहिड़ो मुंहिंजो हाल आहे हल त तोखे मां पंहिंजे दोस्तनि सां मिलायां तोखे ॾुख सुख में कोन छॾींदा मिठा मस्तन जो मज़कूर तब तो है मिठा मस्तन जो मज़कूर तब तो सदा सका मेरा हमें मौला सका मेरा हमें तन जो सूर तब तो मिठा मस्तन जो मज़कूर तब तो है मिठा मस्तन जो मज़कूर तब तो सदा सका मेरा हमें मौला सका मेरा हमें तन जो सूर तब तो मिठा मस्तन जो मज़कूर तब तो है मिठा मस्तन जो मस्त मरण जीअण जी कान न कनि कदम अॻिते वधनि तोड़े वधिया वञनि पो
मरण जीअण जी कान न कनि कदम अॻिते वधनि तोड़े वॾिया वञनि सदमा सूरत जूं पया सूरत सहन वो सदमा सूरत जूं पया सूरत सहन दिल पर दर्द वतन जो मौला दर्द वतन जो दस्तूर तब तो मिठा मस्तन मजबूर तब तो है मिठा मस्तन मजबूर तब तो सदा तक मेरा हन मौला तक मेरा हन तल जो दूर तब तो मिठा मस्तन मजबूर तब तो है मिठा मस्तन रसोला थी वियो मां के कम सां ॿुधो ई नथो अचे हिन में बस के कम जे पोयां लॻल हुयुसि हीअ ई भाऊ केरु आहे ही दोस्त पंहिंजो आहे भाऊ केरु आहे सही आहे ही मुंहिंजो दोस्त आहे दिलावर खान पर हिन सां घणेई नाजाती थियूं आहिनि पोइ हिनखे मूं चयो हल मां पंहिंजे टोले सां गॾियां मुंहिंजा दोस्त आहिनि भई इन लाइ आयो आहे हिन ग़रीब सां ॾाढी नाजाती थी अथव तुंहिंजो दोस्त मुंहिंजो दोस्त आहे जीअं चवंदे गॾूं तोसां उहो ई आहे ॻाल्हि आहे ईअं समुझ पंहिंजे सीने सां लाइ रखोसि भाउ आहे असांजो हुकुम खपे ऐं दोस्त बि भलो अथव आधी माधी हकल ॾियोसि हकल सां हकल ॾींदो आहे भाउ आहे असांजो कोन नासूर साहिबु हुकुम खपे बसि हिनखे तव्हांजो साथ खपे अकबलीअ ते दिलावर खान तुंहिंजो हाल अहिवाल ॾिस ख़बर पए असांखे बि तुंहिंजो दर्द केतिरो आहे कहिड़ा अहवाल तो पुछ यार दोस्तन जो मारियल है ऐं दोस्तन दगा कई आहे दिल मुझी सफ़ा चीरजी वई आहे दिलावर खान खे मूं हिननि सां गॾायो आहे हाणे वरी दादर खान सां मिलां मां जो कमु कयो अथव हिते मुड़ुस मारायां दादर खान सां मिली अॼु ॾाढो खे खून रहियो करायां पटीअ ते मुड़ुस मारायां मां जो मूं कमु कयो हिन जी भाउ जी घाटी वारी जॻह हुई उहा त मूं छॾी टोड़े हाणे मूंखे मज़ो ईंदो बाजा बब्बर सिया बब्बर हलो भेणा वो इते रखी से ही जेको मज़ो थींदो सो हिन मैदान में हाणे थींदो दिलावर खान सां हट पुट थी वञे का फायरिंग थी वञे जशन बि थी वञे तूं बि ॾुखायल असां बि ॾुखायल वालेकुम सलाम जी त मां अचां ठीकु आहे ठीकु आहे खान खे मूं भड़काए कल वञी धाड़ियनि सां मिलायुमि पर हाणे दादन खे बि त वरी केॾी साल का कोशिशि कयां दादन खे भड़कायां वञी भड़काए पोइ इन मेले में मज़ो मां हाणे कराईंदुसि ठीकु
शुक्र ये मिली ख़ैर त आहे ख़ैर हींअर कोन थई छो भला हींअर जेको दिलावर खाना आहे न उहो धाड़ेलनि सां मिली तुंहिंजे मारण जी कोशिश में अथई दिलावर खान हू पाण कने ॿुधो आहे छा थो इहा ॻाल्हि करी कांटू दिलावर खान थींदो केरु आहे जेको धाड़ेलनि सां मिली ऐं दादन जे नाले थो चवे मूं चयो त दादन खे बचाए ऐं वञी कन ते ॻाल्हि विझां त पंहिंजी होशियारी करे ख़ैर आहे जेकॾहिं दिलावर खान जेकॾहिं धाड़ेलनि सां मिलियो आहे न चूड़ियूं मूं बि न पातियूं आहिनि पर होशियारी करणु खपई मां होशियारी कंदुमि अॼु खां वठी मां बि पंहिंजा 4 माण्हू गॾु कंदुमि चइनि खां वञे 5 वञी ठाहे होशियारी कजां दादन मूं चयो त हिनखे ॿुधाए छॾिजां मत थी सघे मत किथे अलाह खे प्यारो थी वञे ठीकु आहे कांटू तुंहिंजी महिरबानी मां वञा थो हींअर जो हींअर ऐं पंहिंजा माण्हू जो बंदोबस्तु करे लॻा थो हथ थोई हिन दिलावर खान जे पोयां ख़बर थो ॾियांसि त दादन बि दरियाव आहे दरियाव पोइ तरक़ी न ठीकु आहे मुंहिंजो कमु आहे ॿिनि खे विढ़ाइण तीली ॿारे उछला में इहो बबड़ मचंदो दादन खान खे भड़काया मेले में मज़ो हाणे थींदो बबोर खे बाहि वठी वई हथ फुट अस्सलाम वालेकुम अल्लाह अदा मां तव्हां लड़ी आयो आहियां हुकुम कर बतार अदा मूंखे तव्हांजी ज़रूरत आहे तव्हां सां जेके माण्हू आहिनि उन्हनि जी ज़रूरत आहे ऐं मूंखे हथियारनि जी ज़रूरत आहे इहो हुकुम खपे दादन माण्हू बि तोखे ॾींदासीं हथियार बि तोखे ॾींदासीं हुकुम खपे तुंहिंजे दादन परेशान न थी दादन हुकुम कर दादन खान हुकुम कर असांजो सिर्फ़ तुंहिंजे मथां घोर आहे हथियार खणी आ जो तुंहिंजी वॾी महिरबानी जो तुंहिंजे हथियार बि ॾिना ऐं माण्हू बि ॾिना हाणे मुंहिंजो तव्हां साथ ॾिजो ऐं ॿुधाईंदासीं हिन दिलावर खान खे दिलावर खान पंहिंजे धाड़ेलनि सां गॾिजी ऐं चवे थो त मां दादन ते हमिलो कंदुमि तव्हांजो मूंसां साथ रहियो न दिलावर खान खे अहिड़ा ॾींहं जा तारा ॾेखारींदासीं जो ख़बर पइजी वेंदसि त दादन बि दरियाव आहे दरियाव दादन खान दिलावर जी दिलि कढंदासीं असां दिलि ठीकु आहे अचो हलो तुंहिंजे हथ में हथियार छा थियो दाइयो सोठा हाणे वञी दिलावर खे तूं बि ॿुधाइजां त दादन छा आहे दादन पंहिंजा ही दोस्त हथ कया आहिनि ऐं हाणे ऐलान जंग आहे दिलावर खान सां अदा दिलावर त पंहिंजा दोस्त आहे अदा दिलावर दोस्त न दिलावर मुंहिंजो दुश्मन आहे दुश्मन दादन खान इहो कमु तूं सुठो कंदो वारी हथियार फिटा कर सोठा तूं मूंखां परे थी ऐं वञी ॿुधा दिलावर खे त हाणे दादन बि हथियार खणिया आहिनि हटी परे थी हलो घुमे ठीकु आहे हाणे कंहिंजा माण्हू आहियो दिलावर खान ऐं पूरो खान जो माण्हू आहियूं दिलावर खान जो माण्हू आहे न हा अचे थी हाणे हाणे सीनो कुर्बान थी गेट वञी ॿुधा पंहिंजे दिलावर खान खे ॿुधाइसि ॿुधाऊं हली था ॿुधायूं दोस्तनि खे हलो दिलावर ऐं पूरो खान खे ॿुधायूं नाजाज़ी कई आहे हाँ तो वो बुधा रोज़ी बोज़ी क्यों गया ॾिसूं था को रस्ते ते बीहणो पवंदो छा थियो दादन दादन यो क्या थींदो आहे दादन हाणे हुनखे ख़बर पवंदी त कच्चे जो दिलावर छा थींदो आहे
पूरो बाहर आए लगे तक भेड़न जा भेड़ा तबाह कर छॾे ख़बर पजी न हाणी त पूरो छा आहे पूरे सां हाणे जहिड़ो आहे हुनजो पर पूरो बाहर आहे इहा हुनखे भुल आहे दादा ने के पूरो करू आया पूरो जंहिं बि खरे खे बाहि लॻंदी आहे त उते भूरो वञी पुॼंदो आहे भूरे जो जहिड़ो हुनखे ख़बर पवंदी भूरा दिलावर जो झड़ो दादन सां आहे ऐं दादन खे ख़बर पवंदी त दिलावर छा आहे दादन खान दिलावर खान जो माण्हू अॼु धकी करे वेठो आहे थी सघे थो त बाहि तमामु मची वई पोइ हिते रखी छो त दादन दरियाव आहे दरियाव लोढ़ेब ऐं ॿोड़ेब अचो हली पंहिंजे मुड़ुस खे खणो इन्हनि खे पोइ ॾिसंदासीं ताक़त बि दोस्त यार कोन मिलिया आहिनि घणे टाइम खां पोइ आयो आहियां गिफ्टूं बांधियूं अथमि दोस्तनि खे ॾियां हा सिक सां लॻे थो ज़मीन ते हूंदा हा मूंखे होॾे वञिणो पवंदो हा यार होॾे थो वञा ओ दा भाऊ ओ भा जिदा यार हिकिड़ो मिंट हाज़िर अच्छा तो मां भूलियो तो ना आहियां मूंखे लॻे थो मां तोखे दा सुञातो आहे मां हली वियुसि ॿाहिरि मुल्क पढ़ाईअ जे लाइ बाबा जो ज़ोर हुयो तालीम लाइ मूंखे हथो लॻे बी हाँ ये भाऊ तव्हांखे सुञातो तव्हां भाऊ सुहेल खान आहियो सही तव्हां ॻाल्हि कई तव्हां सोढल आहियो जी ओ यार ॾाढो यार दादा काले हले आओ यार यार ॾाढी सिक लॻी सिक मां आयो आहियां सम्झो मां हिते ॿाहिरि लाइ गिफ्ट वठी आयो आहियां जी दोस्तनि लाइ किथे आहे पंहिंजा ॿिया दोस्त किथे आहिनि दादा छा
गिफ्टन दे यार दोस्त यार सब विछड़ी गिफ्ट छो छा कंदा तूं छा छो था यार छॾे रे निकाल के तूं यार तूं छा करे गिफ्ट के संगत सजी अला काॾे हली वई को काॾे वियो को काॾे वियो यार ये परेशान लगा पियो असां यार अला दादन वो जुदा थियो दिलावर वो जुदा थियो आ केड़ा तो सूर कुछ छोटा खाना यो कूड़ा चो तो कूड़ा यो नथो थी सके वो सच्ची ॻाल्हि आहे कूड़ न आहे यार मूंखे न सां मिला यार हिकु ग़लत फहमी जो शिकार थी यार मुंहिंजा दोस्त न बाबा हाज़िर मां हिननि खे जुदा करण न ॾींदुसि पर मूं सिक मां मोहबत मां तव्हां भाइरनि लाइ गिफ्टूं आंदियूं मुंहिंजा भाइर मुंहिंजो इंतज़ारु मुंहिंजी मोहबत में हूंदा अला मालिका गॾु कंदासीं सम्झो बाबा मां ज़रूरु तव्हां खां परे थियां पर तव्हांजे दिलनि खां मां परे न आहियां तव्हांखे मां ॻाल्हाईंदुसि भाउ अहिड़ी ॻाल्हि न आहे का बि ॻाल्हि न आहे खुदा ख़ान ज़रूरु किन ॻाल्हियुनि जे करे किन फ़तहनि जे करे तव्हांखे कंहिं भड़कायो आहे किन वसवसनि जे करे परेशान न थी पाण गॾु पाण हमेशह लाइ ॿाहिरि रहंदासीं मां तव्हांखे दादा सां मिलायां तव्हांखे सॼी हक़ीक़त दादन कंदो दादन भा वाह दादन पंहिंजो दोस्त पंहिंजो भा अदा अदा छा हाल आहे अदा सोहेल खान काथे 2-3 साल गुम थी विया आहिनि हा यार बाबा जे चवण ते पढ़ाई में ज़ोर हुयो पोइ तव्हां खां विछोड़ो थी वियो वरी पढ़ाई करे कंप्लीट करे मुंहिंजे पंहिंजे भाइरनि सां मिलाए गिफ्टूं बांधमि अदा लख मुबारक देर सां पढ़ी आहिनि तालीम फिरा आहिनि ॾाढी सुठी ॻाल्हि आहे मुंहिंजो अदा ज़मीन ते भाउ सां मिला महिरबानी सोडल खान मिलियो मूंखे त यार ॾाढो दुख थियो त बाबा पंहिंजो दिलावर ऐं पंहिंजो दादन इन में वेछा पइजी विया मूंखे ॾाढो दुख थियो यार सोहेल खान इहा ॻाल्हि न कर दिलावर जो नालो मुंहिंजे बिना न वठि दिलावर जो नालो तो वठी मुंहिंजे जिस्म में फिफड़ियूं थियूं टांगी दादन थोरो थधो मां आयो हा न सभु मसइला हल थी विया मां तव्हांखे धार थियणु कोन ॾींदुसि सोहेल खान इहा ॻाल्हि न कर जेके दिलि में दर्द आहिनि उहे मूंखे दिलि में ई रखण ॾे तूं असांजो वॾो भाउ आहीं तूं असांजे लाइ लख इज़तूं आहिनि तूं पिरी प्यारो असांजो दोस्त आहीं जेका न मूंखे दिलावर हींअर जेके मूंसां नाइजाइज़ूं कयूं आहिनि जेके मूंसां विढ़ियो आहे इहा हिन अदा खे ख़बर अथई तूं पंहिंजी जॻह ते सही दादा सही जी जी मां वरी दिलावर सां भाउ हुन सां कचहरी कंदुसि सम्झो उहो बि मुंहिंजो बचपन जा दोस्त हो तव्हां टई मुंहिंजा मां टिनी खे धार थियणु न छॾींदुसि दा दिलावर सुठो न कयो आहे दा असांजी पुराणी दोस्ती हिन ख़तमु करे छॾी ज़रूरु का ग़लती थी हूंदी का ग़लति फहमी थी हूंदी सम्झो अलाह ख़ैर कंदो वरी पाण गॾिजी वेंदासीं तूं परेशान न थी मां दिलावर मूंखे किथे मिलंदो अदा सोहेल खान तोखे मिलणो आहे त भली वञी दिलावर सां मिल पर यार असांखे दिलावर जो अॾां नालो वठण बि जुगाए नथो तूं असांजो भाउ आहीं जिगरी दोस्त आहीं बाक़ी दिलावर जी ॻाल्हि असां सां न कर दिलावर किथे आहे असांखे का बि ख़बर न आहे असां हींअर पाण में एतिरो परे थी विया आहियूं जो हिक ॿियनि ते हींअर हथियार सिधा कया आहिनि ज़ुल्म तव्हां रत वारी ॻाल्हि न कयो था ॿाहिरि जा रत कोन वहंदुसि मां दादा यत्न ते ग़लति थो कराए ज़रूरु तूं पंहिंजी ॻाल्हि ते सही आहे पर मां दिलावर सां मिलंदुसि कंहिं ॻाल्हि ते पुॼंदासीं भाउ हथियार खण तव्हांखे मां कोन ॾींदुसि अदा मिली थो त भली वञी मिलीसि अलाह मालिका पंहिंजो वरी कचहरियूं थींदियूं वरी दोस्ती मचंदी इंशा अल्लाह मूंसां तव्हां वाइदो कयो त तव्हां मूंसां साथ में हूंदो ठीकु आहे अदा सोहेल ठीकु आहे असांजो दोस्त आहीं भाउ आहीं बचपन जो यार आहीं तोखे त असां विसारे ई कोन था सघूं दिलावर खान दिलावर तूं मूंखे न सुञातो तो मूंखे दिलावर खान न सुञातो हैफ़ आहे यार तोखे मां तो मूंखे मारे छॾियो यार न भाऊ तो कोन सुञातो कुझु टाइम पोइ ते बचपन में हलियो वञ तुंहिंजा दोस्त कहिड़ा हूंदा हुआ भाउ सोहेल खान ई जा सोहेल खान तुंहिंजो भाउ जिगरी यार दिलावर खान अफ़सोस दुख जहिड़ी ॻाल्हि आहे यार तुंहिंजे हथ में हथियार
सोहे नथो तव्हां मुंहिंजो पुराणो बचपन जा यार दोस्त जिगरी हुयो गॾु रांदियूं खेॾंदा हुआसीं मोहबत बि खेॾंदा हुआसीं अॼु हथियार ॾिसी मूंखे ॾाढो ॾुख थो थिए यार सुहेल खान कहिड़ियूं दादनि मूंसां चङायूं कयूं आहिनि हुन दोस्तीअ में गदाई कई आहे कंडूअ मूंखे दादनि जी हिकु अहिड़ी ॻाल्हि ॿुधाई जो मुंहिंजो अंदरि सॼो सड़ी वियो आहे इहो कहिड़ो कंडूअ जी थो ॻाल्हि करी दिलावर खान इन कंडूअ जे करे एॾो कननि जो कचो थी पियो जो तूं हथियार खणण ते मजबूर थी वियो आहीं छा कहिड़ो आहे कंडू मूंखे पक आहे त दादनि खान मुंहिंजे ख़िलाफ़ ईअं चयो हूंदो उन ॾींहं खां वठी पोइ सफ़ा हिक ॿिए जा दुश्मन थी पिया आहियूं तूं छा थो चईं दिलावर खान कुझु थधो थी हथियारनि जे ज़ोर ते इहे मसइला हल कोन थींदा इहे वेही कचरियूं कबियूं ॻाल्हियूं कबियूं ज़हन सां मसइला हल थींदा कॾहिं कंहिं हथियार खणी कंहिं मसइला हल कया आहिनि छा खून रेज़ी करे कंहिं मसइला हल कया आहिनि छा न सुहेल खान हाणे ॻाल्हि ॻरी थी वई आहे ऐं मां हुनजो कट्टर दुश्मन थी पियो आहियां मां इहे तव्हांखे करणु कोन ॾींदुसि मुंहिंजे हूंदे इहे तव्हांखे करणु कोन ॾींदुसि मां न दादन खान खे न सोढे खान खे न दिलावर खान तोखे हथियार खणण ते मां मजबूर कोन कंदुसि भले पोइ मुंहिंजो सिर हलियो वञे तव्हां दोस्तनि तां क़ुर्बान थी वञे मां क़ुर्बानी ॾेई छॾींदुसि पर मां तव्हांजे जीअरे इहे खून रेज़ी करणु ॾिसणु कोन थो चाहियां नथो चाहियां काश हाणे उन टाइम खे यादि करे जॾहिं मां तालीम पढ़ंदो हुउसि तव्हांखे तव्हांजो वाल साहिबु वठी वञे मां स्कूल में महिनत कंदो हुउसि बाबा जो तव्हां पाण में ॿाहिरि दोस्तनि कयो त असां माल था चाढ़ियूं इन ॼट पाइप जे करे अॼु तव्हां वटि हथियारनि मूं वटि कलम जी ताक़त आहे काश तव्हां न मूंसां गॾिजी पढ़ी लिखी कंहिं मंज़िल ते पुॼो हा त का सुठी मंज़िल माणियो आहे एतिरा कननि जा कचा थी विया हो जो कंहिं कंडूअ जे चवण ते कंहिं कांडरे जे चवण ते हथियार था खणो मसइलो अञा बि कोन केॾां कोन वियो दिलावर खान कुझु सोच कुझु पंहिंजे दिमाग़ खां कमु वठ तूं कंहिंजे अॻियां तो हथियार खणी दादन खान जेको तुंहिंजो जिगरी भाउ आहे बचपन जो दोस्त आहे तूं सोढन खान खे बि तो धिकारे कढी थो कहिड़ी पंहिंजी दोस्ती रहंदी दोस्ती लाइ इहे न आहिनि हथियार मोहबत फेरायो मोहबत मसइलो अञा बि कोन केॾां कोन वियो दिलावर खान कुझु सोच कुझु पंहिंजे दिमाग़ खां कमु वठ तूं कंहिंजे अॻियां तो हथियार खणी दादन खान जेको तुंहिंजो जिगरी भाउ आहे बचपन जो दोस्त आहे तूं सोढन खान खे बि तो धिकारे कढी थो मूंखे नथो जुगाए इहे कयां त पोइ तव्हांजे मुंहं में कहिड़ो रहंदो फ़र्क़ु कहिड़ी पंहिंजी दोस्ती रहंदी दोस्ती लाइ इहे न आहिनि हथियार मोहबत फेरायो मोहबत सुहेल खान हींअर तूं असांखे केॾो बि चई न असां इहे हथियार फिटा कोन कंदासीं ऐं असां में इहा रवायत पइजी वई आहे त जेको हिकिड़ो चकर हथियार खणंदो आहे उहो हथियार फिटो न कंदो आहे ऐं असां तुंहिंजे ॻाल्हियुनि में अचण वारा कोन आहियूं हुनजो रस्तो अलॻि आहे मुंहिंजो रस्तो अलॻि आहे ख़ुदा हाफ़िज़ दिलावर खान ओ दिलावर खान इहे ॻाल्हियूं न पुछ सुहेल हे मसइला विया आहिनि वधी हाणे को मसइलो हल कढूं न बाबा कीअं परेशान लॻा पिया आहियूं ॻाल्हि त सुठा तूं भली थो करी का ॻाल्हि सम्झ में नथी अचे लॻे थो त का की दरवेश ॾे हलण जी दुआ घुरणी पवंदी को रब खे बनायूं यार को हिननि खे सम्झ ॾे का हिदायत ॾे की रिश्ते सिधे ते अचनि सुठा हल त हलूं दरगाह ते यार हलो हलो अचो मौला गाजी ओ मौला गाजी मनो करू तुझे दरजवाया वो गाजी मानो करू तुझे दरजवाया वो गाजी मौला गाजी मौला गाजी मौला गाजी मौला गाजी मनो करू तुझे दरजवाया वो गाजी मनो करू तुझे दरजवाया वो गाजी मौला गाजी
तुझो परचम हक जो निशान आहे ओ तुझो बाबो कुल ईमान आहे तुझो परचम हक जो निशान आहे तुझो बाबो कुल ईमान आहे तुझे अल्लाह जे साए में निकाह टुटन तुझे अल्लाह जे साए में निकाह टुटन शकवार जा ओ मौला गाजी मानो करो तुझे दर्द आया ओ गाजी मानो करो तुझे दर्द आया ओ गाजी मौला गाजी वरी दौर यजीदी आयो हर पासे जुल्म जो सायो हर पासे जुल्म जो सायो हर पासे जुल्म जो सायो वरी दौर यजीदी आयो हर पासे जुल्म जो सायो हर रोज हिते हर रोज हिते हक वारन जा ओ मौला गाजी मनो करो तुझे दर्जो आया ओ गाजी मनो करो तुझे दादन जो माण्हू मारियो त आहे पर पाण खे बि अखियूं खोले वेहणु घुरिजे ऐं ईअं न त दुश्मन सुभाणे हमिलो करे ऐं पाण उथी बि न सघूं लालत जी ॻाल्हि बि सही आहे पर अॻियां भूरो आहे यानी की फुल हुजे भूरो जे बाहि बाहि वेहण जा वेड़ा तबाह करे छॾींदो भूरा अगरि आयो न त जहिड़ो न ईंदो
तदन दरियाओ केडी मतलब तो तवर यारो हमलो कंदो तो 2000 तारा ॾेखारे छॾंदो मां ऐं न पूरा खे ख़बर पवंदी त दादन सां थियो छा हूंदो आहे हिन खोली जो पलास थींदो अचो दादा में लिखी रहा ऐं पाण खे बि लिखियो रसोईल खाना दादन खाना जो ऐं दिला खाना जो पाण झेड़ो थी पियो अथई हे खून जी थी वियो न ॿुधाए न उन झेड़ो लॻो पियो पाण बि हम माण्हू ज़ख़्मी थी विया अहिड़ी तूं वरी खून रजनि जी ॻाल्हि थो करीं उन ॼाणे त मां दादन सां कचहरी की तोसां कचहरी करे तूं खून जी ॻाल्हियूं खणी थो अची दिलावर सां मूं हिकिड़ी ॻाल्हि नोट कई कांटूअ जी ॻाल्हि कई कहिड़ो आहे कांटू इहो त हाल अहवाल ॾे छॾा था न कांटू जो त हाल अहवाल ॾे दिलावर बि हिन जी ज़िक्र कयो जिथां हीउ मसइलो वधियो आहे ॾाढो ॾींगो माण्हू आहे चए थो ॾाढो शैतान माण्हू आहे तोखे त यार सुञाणे थो हिननि भाइरनि मां हिकिड़े खे मोकिलियो कांटूअ खे हाल वाल वठे उनजो पोत वठे त का ख़बर पए थोरा भाउ शमन खे मोकिलियो या भाउ नौमान खे था मोकिलियो हिकिड़ो वञी हुनजी अड़ वठी अचे इन शैतान जा कम कहिड़ा आहिनि तोखे वञिणो पवंदो दोस्त तूं प्रेम सां निकुर हे कांटूअ जी मूंखे रिपोर्ट वठी ॾे अची वियो दादन खाना जा माण्हू मारायम दिलावर खाना जा माण्हू मुआ हाणे त बाबा सफ़ा मची वई आहे हाणे त रत छाण पे दिल रत छाण हल भेण मज़ा ई मज़ा लॻा पिया मुल्क में हाणे दादन खे ऐं मां दिलावर खे पाण में टकराईंदुसि इहे तमाशो त मूं ॾिठो ई कोन्हे को इहो मां ॾिसां कीअं था मरनि या माड़ी थाना को ये पाण में टकरजनि सोठो अलाए कहिड़े जुल्म आहे सोठे खे त मां बाध कराईंदुसि मच्छीअ को चीराईंदुसि सोठो अला खैर कई वरी को माण्हू मुना लछा कटून तू असांजा दोस्त मारन शैतान तो खेल दबा तू शैतान मुंडी तू शैतान तू असांजा दोस्त भाई सां मारन छोटा भाई ओ शैतान सोठो थतो दे बचाई वादा मुर्स मारे शैतान हिन शैतान असांजा दोस्त मारन तू तो सुनानी वाले शैतान छोटा पाण हिकिड़े कोठे जाऊं मां ये तव्हां सां नथो करे सघां मां ये न चवंदो त पाण में ॿ फिटनि हिकिड़े कोठे जाऊं हिकिड़े थां में खाना वारा माण्हू छो तूं जज़्बात थियो आहीं कॾू खेरा को मसलो ना है जज्बाती है भाम ये एड़ी ॻाल्हि आहे त पाण परे त कोन हूं न खेला ठीक है बाबा तू वन बाबा तुम दो ना तू वन हां ये मानो केड़ा हो तो ना इतना जो गोठ जो काढे ईंदो निड़ियत ॾींदासीं लत तोते वांगुरु ॿोलींदो चुप करे वे सोडा खान थदो थी हिन कांटू जे चवण ते असांजा सुहिणा दिलेर हिन धरतीअ जा सुहिणा नौजवान अॼु हिन शैतान जे करे
दिलावर ऐं दादन हाणेल थी विया। अदा सुहेल खान इन्हें तो तू हथ कर दमा इते ने पूरो कया न बे पाण दिलावर खान ने वठदा वञूस। दिलावर खे जी खबर पए त ही कंटू जी शरारत है ऐं कंटू एड़ो कम कयो आ दिलावर खे ऐं दादन खे परे कयो हथियार खणो ते हिन माण्हू शैतान परे कयो सामू थियस त खबर पए दिलावर खे त दिलावर केड़ो कनन जो कच्चो आ। हथ बाहरों दिला खान दे हल सुहेल तू हिते कीअं हथियार खणी ता फैसला कयो ही थो शैतान जंहिंजे करे तव्हां परे थी विया हो। ही पाण ॻाल्हाईंदो तोखे छा कन में भरियईं पुछीस हिन खां त तोखे छा चयो हिन जंहिं ते तो वञी दादन सां हला करे वञी झेड़ो कयो आहे हथियार कया अथई इहो तो भलो कमु कयो आहे। ॿुधा कांटू हिननि खे ख़बर पए त तो कहिड़ी मूंसां ॻाल्हि कई। दिलावर खान मूंखे माफ़ी ॾे बाक़ी मूंखां इहा ग़लती थी वई आहे। मां तव्हांखे नंढपण जो नातो ॾिसी तव्हां चईं के गॾु मुंहिंजी दिलि बर्दाश्त न पई करे मूं चयो त हिननि खे टोड़े मां जेको आहे कंहिं मुसीबत में आणियां पोइ मां तुंहिंजा कन भरिया वाकई दिलावर खान मूंखे माफ़ी ॾे। मां चयो त खूंडरे जी ॾिसां कीअं थींदियूं आहिनि मां ज़िंदगीअ में का शइ मोल न ॾिठी। दिलावर खान मूं त रुॻो हीअं चिणग ॿारे उछलाई बबड़ त ईअं तो मचाया डू तो असांजो भलो दोस्त मूंखां विञाए छॾियो आहे ऐं असां हिक ॿिए जा रत जा प्यासा थी विया आहियूं तूं शैतान जे करे। सुहेल अॼु मूंखे छॾ त हिनखे इते ई बस मां तोखे नुक़सान करणु कोन ॾींदुसि। दिलावर खान अॻे घणो नुक़सान कयो अथई थधो थी तूं कननि जो कचो आहीं तुंहिंजे अॻियां कंडू बीहारे थो वरी तूं कंडू जो नुक़सान थो करीं। दिलावर अञा वक़्तु वियो न आहे तोखे पशेमानी थी वई आहे न ॿियो कुझु घणो आहे बाक़ी असांखां विछड़ियल दादन आहे उन खां हली माफ़ी वठ। इन कंडूअ जे विच ते इन शैतान जे करे तव्हां जेके परे थी विया हो न इहो साम्हूं अची पाण ॻाल्हाईंदो त तव्हांखे परे करण वारो नंढे हूंदे खां वठी तव्हांजे पोयां लॻल आहे पाण ॿुधाईंदो पोइ दादन सखीअ माफ़ करे छॾींदो। अदा सुहेल हा वाकई मुंहिंजी ग़लती आहे छो जो असां अणपढ़ियल आहियूं ऐं हीअ हथियार अणपढ़ियल ई खणंदा आहिनि पढ़ियल लिखियल हथियार न खणंदा आहिनि ऐं मां दादन खां माफ़ी वठंदुसि ऐं हिन हथियार खे फिटी कंदुसि। अदा सुहेल मूंखे दादन ॾे वठी हल मां दादन खां बाहूं ॿधी माफ़ी वठंदुसि। हा मूंखां हाणे जी माफ़ी कान थी हल हा असां करायूं हल हल शैतान हल या यार काॾे विया आहिनि अदा सुहेल दुश्मन खे हेॾे काॾे आंदो अथई दादन दुश्मन न आहे पंहिंजो भाउ आहे सॼण आहे नंढपण जो पंहिंजो दोस्त आहे बंदूक हेठि कर। अदा सुहेल तो मुझे तॾे ते दुश्मन आंदो आहे तोखे ख़बर न आहे हिन जी ऐं मुंहिंजी केतिरी जंग थी हले हिन मुंहिंजा माण्हू मारिया आहिनि मूं हिन जा माण्हू मारिया आहिनि ऐं कीअं आऊं हिनखे छॾियां। दिलावर खान खे हिते आणे तूं मूंसां वॾी नाइजाज़ी थो करीं था सुहेल खान। दादन थधो थी तो इहो कमु कंदे त पोइ हिन वरी कहिड़ो भलो कमु कयो आहे हिन पंहिंजो कहिड़ो नुक़सानु कयो आहे हिनखे पशेमानी थी आहे दोस्त खे ही तुंहिंजी तरह ते तोखां माफ़ी वठणु आयो आहे पंहिंजी ग़लतियुनि जो अज़ारो करणु आयो आहे कंटूअ जे करे हिन ग़लति फहमीअ जो शिकार थी वियो पंहिंजो दोस्त दिलावर। अदा हिनखे मां कहिड़ी माफ़ी ॾियां सुहेल खान तूं मूंखे कीअं थो चवीं त हिनखे माफ़ कर हिन मूं ते नाइजाज़ियूं केतिरियूं कयूं आहिनि तव्हांखे ख़बर न आहे तोखे सभु हक़ीक़त आहे मां तव्हांखे ॿुधायो
दादा न थदो थी तव्हां ॿिन्ही खे विराइण वारो इहो कंडू अथव शैतान जिन तव्हां ॿिन्ही खे परे करे हथियार खणण ते सॼी हक़ीक़त कर दादन सां दादन मूंखां ग़लती वाक़ई थी वई मारो को तेली बारे उछलाई तव्हां ई वठी बबड़ शुरू कया शैतान तो असांजी दोस्तीअ में दरार विधा आहिनि तोखे ख़बर न आहे असांजी केतिरी पाण में दोस्ती ऐं भाइपी हुई तो जहिड़े कमीने असां सां एतिरो ज़ुल्म कयो आहे तोखे शर्म नथो अचे बेहया असांजी बचपन जी यारी तो हिकिड़े मिंट में फिटाए छॾी ख़तम करे छॾी तूं मुंहिंजे गिरेबान में हथ विधो मूंखे अफ़सोस सां थो चवणो पवे अॼु दिलावर तो पंहिंजी दोस्ती एतिरी परे हली वई जो अदा सुहेल खे न अचिया त पाण हिक ॿिए जा वेरी हुजूं ऐं हिक ॿिए जा लाश ॾिसूं हिन शैतान जे करे तो जेको कुथो कमु कयो पर ठीकु आहे वरी पाण ॿाहिरि आहियूं ऐं दोस्त आहियूं हा दादा न मां तुंहिंजो ॾोही आहियां ऐं मूं हिन शैतान ते एतबार कयो ऐं तोखे मूं ग़लति ॻाल्हायो हा मां ॾोही आहियां ऐं मां तोखां अॼु माफ़ी थो वठां अदा दादा न मूंखे अदा दिलावर मूं तोखे माफ़ कयो असां अहिड़ा भला अदा सोटा तूं बि मूंखे माफ़ कर मां तुंहिंजो बि ॾोही आहियां अदा दिलावर शैतान जेको असांजा बेड़ा वीरान करे छॾिया मां हिनखे न छॾींदुमि न छॾ न हथियार खे हिन ॾाइण खे छॾ ॾाढा खून रहिजी कयो हिन हथियार घरनि जा घर वेण जा वेण तबाह करे छॾिया अरे बेटा भले सने बोर में कढोस सने बोर में कढोस सदा खोड़ दस कढोस कब तो रहंदुस इने मां सिखी वेंदो निकिर जा कंडू वरी मूंखे ते नज़र न अची न ॻोठ में निकिरी वञ अखियुनि था टरी वञे था दादन ऐं दिलावर मूंखे अंधग मां तुंहिंजी भूरे खाइण था मिलां पाणे भूरो खाइण हिननि खे ॾिसंदो मुंहिंजो कमु आहे तुर्फ तिली ॼण ॿार जा बबड़ उहे पाणे मचाईंदनि वरी छॾियो बसि अचो वियो पाण हिकु देवार सूरज हींअर कीअं पढ़िजनि पहिरियां खां फ़र्क़ु पियो आहे हा यार आशीर्वादों में तोखे हेतिरो ज़ख़्म आहे अलाह मालिक आहे अरे छा थियो सुन मिटियो असां सां बुरा खान दिलावर खान असां सां गरदारी कयो आहे हू दादन खान सां मिली वियो हाणे हाँ छा था चवी दिलावर दादन सां मिलियो पर दिलावर खे ख़बर हुजे त अॻियां बुरो बाहि आहे बाहि लॻे त भेण जा भेणा तबाह करे छॾे कहिड़ी ॻाल्हि जे करे दिलावर दादन सां गॾिजी वियो आहे कंडू हुननि सां मिली वियो आहे दिलावर खान ऐं दादन खान सां कंडू खान सॼो चमचाई करी गयो आहे सॼो ज़ुल्म करायो थो कंडू विड़ाए थो वॾा को के खणे खुटी गोले शिकारनि जा घर अचण ॾिस तोखे ख़बर पवंदी त बुरो छा आहे बाहि आहे बाहि बुरा खान मूंखे बचा दिलावर ऐं दादन खान ॿई पाण में हिकु थी विया हाँ कंडू ये कीअं गॾिजी आहे थोरो हाल त ॾे बसि पाण में ॿिन्हिनि खे टियां ते ॾिठो ॿई ॾाढो पिया कनि हाँ छा थो चवी असां कूड़ न आहे बुरा खान कंडू तूं छा ॿुधाईंदे तूं आहीं शैतान भॼता
अखियां ॾिसण नहीं पूरा न अखियां ॾिसण नहीं मुझी गोली खां परे भॼी वेंदा शैतान के जा भॼ पूरा मुझी गोली खां परे थी वञ मुझी गोली खां भॼी वञ मुझी नज़र खां परे थी वञ अकेली को मुझा खचारा मरिया कुत्तों के जानो मरिया पूरा बाया बेड़ा दबा के छिलवा चलास खाइस गांव कुत्ता ने खड़ा हलो था दिलावरे दादर ने ने सबक सिखायो हल तो पूरा छाए पाए दिलावरे नवी दो दादर नवी दे बंद कर दूंगा पूरा तो मरी सके तो पर भज न सके हकी सदा बस पूरा पूरा जो खबर पहुंची तुम दरिया बोड़े आई लोड़े अच कलावर ओ भागा Ada suela, ada dadana, ada tam dawai to kyo, warita hachana hondo, ini nak kajo. अजय सत्तो सा वचन था क्यों दासा पांडी यारी कदे हम न तोड़ी दासा आए तो तो वचन था क्यों तो सासा यारी कौन थे बस हथियार बिठरे ना सी दा काश तारा पढ़े लिखे हो जो हां समझो जे हां तारी छोटे तो हाल लथी हां अरे संग फोटो विछड़ी हो इन सरबान पढ़ाए ला चेक करे अरे सानी सिंध में मारू पढ़े लो जन हां तारी थाणे ला न थन हां अफसोस सा जोड़ो तो पे तालीम जी खोटी आ यार मुसा वचन कयो त पांजा पचड़ा पढ़ाई दो ऐं उनखे हथियार खणण ते मजबूर न कंदो मुसा वचन कयो सोडा दिलावर त पंहिंजा बच्चा पढ़ाई दो पंहिंजा बच्चा पढ़ाई पढ़ाई के
पूरो बस्ट छॾियल आहे हा चओ रेडी पूरा बंदि कजां पोइ पूरा प्लान करणो अथई पूरा उते भॼ बस रेडी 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 भॼो त तव्हां रेडी बस बोलने लगी जंग में ठीक है हाँ रेडी हाँ रेडी उठे गिर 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 अचो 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 पूरा खान इहो अथई पूरो हक़ी सदा बस्ट पूरो जो पूरो तो मरी सके तो पर भॼी तो सके या गोली रेडी बस्ट बात तू ये कर बात निकली किथे झुक बर वो बाहर कर रेडी चवे रखो पेरेड में मारे हणस तो तला भला सॼा बस्ट हण लॻल रेडी पूरा अॼु ख़बर पवंदी त तातन तरिया हुआ तरिया तरिया ॿोड़े ऐं लोड़े अच तलावर खान पूरा खान तो असांजो भलो दोस्त मारे छॾियो तलावर खान अच पंहिंजे दोस्त खे ॻोल्हे लॻे अच अदा मूंखे तव्हां हिकिड़ो वचन ॾियो वरी तव्हां मूंसां वाइदो कयो वरी तव्हां हथियार न खणंदव हीअं न कजो अदा सां तोसां वाइदो था कयूं इहो हथियार असां न खणंदासीं न खणंदासीं बस छॾियो बस अचो वियो पाण में हिकु थी विया हाणे अदा सोटे सके क्यों फायरिंग की थे भा मुर्स मर गया मुर्स अदा सोटे ले अदा सोटे ले बस रेडी ठीक है डी रेडी हा ड्राइवर मां तुंहिंजो मुजरिम आहियां ऐं शैतान अल्लाह माफ करो पत्की पूरा कमाए फिर के जाना बस हाँ सही है शैतान का ना है माफ करो शैतान का ना है माफ करो मरियो कुत्तों के जादू मरियो पूरा बाय
वेड़ा तबाह कर छींदो आ वॾा वाह जो कम करे बाबरा किस बने वटे कुआ मुआ खाइन सो देवाल हींअर सूरज हवाल दे वॾा देवाल सूरज हींअर कीअं पड़ी न सही आ हाणी सही आहे न चाचो खैरता है हाँ खैर था है पूरा खान खैरता है खैर ना है बाबा अरे चाचो सुन मुतियो सासा पूरा खान दिलावर खान सां गरदारी कयो आ वो दादन खान सां मिली वियो हाणे हां हां ये छा तो चवी ना ना हिकिड़ो ॿियो किराल ले ना ना मां किराल ले मारो छा थियो सोडल खान खैर था है खिल ना हाल भी मां तू बड़ गिरी मार के कुर्सो ईअं रखो हम मजाक पंहिंजा सोडल खान दादन को दरिया सॉरी दादन को धा को ॿुधाया को धा तो को ॿुधा का रोजी बोजी क्यों भया ॾिसूं था को रस्ते ते बीहणो पवंदो सरदार हुकुम कर रेडी सरदार हुकुम कर असां ना रंग में भंग मिलायूं अचरे जवान बुरा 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 छा थियो ठीक है के धकणी वा दादन बुरा दादन सां असां के मारियो आ दादा ने जुल्म करे छॾियो आहे भंग में रंग असांजो कमा मिलान तू खां था करियो खाले धके हणी दो दादन के थींदो आहे दादन खाले के धकणी दो दादन आ दादन यो के थींदो आहे दादन मुझे मुर्सा के धकणी छॾई दादन जी इहा मजार जे मुंहिंजे दोस्तनि खे थो मारे ऐं हाणे मां हुनखे ॿुधाईंदुसि त हाणे हुनखे ख़बर पवंदी त कच्चे जो दादन छा थींदो आहे हाणे हुनखे ख़बर पवंदी त कच्चे जो दादन छा थींदो हाणे हुनखे ख़बर पवंदी त कच्चे जो दादन छा थींदो आहे हाणे हुनखे ख़बर पवंदी त कच्चे जो हाणे हुनखे ख़बर पवंदी त कच्चे जो दिलावर छा थींदो आहे पूरो बाहि आहे लॻे त भेणनि जा वेड़ा तबाह करे छॾे अचो था न झेड़ो अचो मूंसां आहिणो जो झेड़ो भंग में रंग असांजो कमा मिलान ख़बर पवंदसि हाणे त भूरो छा आहे भूरे सां हाणे झेड़ो आहे हुनजो पर भूरो बाहि आहे इहा हुनखे भुल आहे दादा ने पूरो करूं आहे पूरो जंहिं बि घर खे बाहि लॻंदी आहे त उते भूरो वञी पुॼंदो आहे भूरे जो झेड़ो हुनखे ख़बर पवंदी पाणे असां भंग में रंग मिलायूं भूरा दादन ठीक आहे भूरा दिलावर जो झड़ो दादन सां आहे ऐं दादन खे ख़बर पवंदी त दिलावर छा आहे हा छा थो चवी हल भाऊ तूं मजू दादन बि लिखी वियो आहे ऐं पाण खे बि लिखी वियो आहे होशियारी कजो दादन ने हिसाब किताब थी दंदो तो रोई पियो न घर दाम को करे कार्य तो तू घर पैसे सिन तू पैसे तू कोने भाकुर से पेल इन शैतान ने चलते जानी दोष अफसोस सां चवणो थो पए हिन सिंध धरतीअ ते अहिड़ा शैतान पैदा थी असांजा दुध दिलावर जहिड़ा ऐं सोढे जहिड़ा दुश्मन थी विया धाड़ेल थी विया दादा न हमरा गिरी पियो दादा न हमरा गिरी पियो दादा न हमरा गिरी पियो डैडी दादा हमरा अपन गिरी पियो शई वड़ तारी पे करता ने दादा ने अल्लाह अल्लाह
मतलब तो ते वरी अहिड़ो हमिलो कंदो जो ॾींहं जा तारा ॾेखारे छॾंदो मां ऐं भूरे खाण खे मां ॿुधाए थो छॾियां त दिलावर छा आहे दादन छा आहे दी सोलो में अच खणे ता साग वापस ता ये वञो था पोइते वञो था मोटी अचो पोइते वञो था तू छेतारे मोटे छोटा याल बुद छेतारे छोटा तू छेतारे तो असा बस ता चारे दोस्त अरे रेडी काश ता टई दोस्त जे पढ़ी लिखी तो कैमरा खींचो ऐं मूंसां वाइदो कयो हिन वचन कयो दोज़ख जे हेड़े दौर में माण्हू माण्हूअ जो मारिया हिन दोज़ख जे हेड़े दौर में माण्हू माण्हूअ जो मारिया पत्थर जी दिल हिन दुनिया में पत्थर जी दिल हिन दुनिया में मिट्टीअ जे माण्हूअ धारिया मिट्टीअ जे माण्हूअ धारिया को ॾाढो संग दिल आ को ॾाढो ज़ालिम आ ॼण माण्हू मिट्टीअ जो ई नाहे के दुख डूंगर डोरिन प्या के रेशम बखमल चोड़